साला बहुते अजीब किस्मत होला। हम बिहारी लइकन के पता ना ऊपर वाला कौन कलम से किस्मत लिख के भेजले बाड़ा। पहले घर पर रह तो मैट्रिक और इंटर के परीक्षा के मारा मारी, सुबेरे उठ साइकिल उठाव भाग जा कोचिंग, घर अइल अगर कोनो मेहमान आइल होखस तो तुरंत पूछी हन बबुआ a+b के होल स्क्वायर बताव तो बाबू। घर के खेत के पानी से लेके खेत के बुनाई कटाई जोताई यहाँ तक के गेहूं पिसावे तक के टेंशन तोहरा सर पर बनल रही। ओकरे बाद कम से कम फर्स्ट डिवीजन आवे के चाही, एकर एगो अलग टेंशन माथा पर चढ़ल रही। ओकरे बाद अगर जैसे तैसे मैट्रिक फर्स्ट डिवीजन पास भी हो गई, अगर बड़का शहर आरा पटना में कोचिंग के मार अलग झेले पड़ी। बाबूजी पैसा लेके खेत रेहन रख के 2 ललकी नोट तोहरा के महीनवा दिने पहुँचा दी है आरा पटना हो बड़का शहर में। ऊपर से गांव के 2 बुढ़वन जौन बाड़न गांव के चौरस्ता पर बोली हन कि फलानवा के बेटा तो पटना आरा में चानी काटतड़न सन। आहो ससुर के नाती चानी का होला, आवा हम तो के आरा पटना में देखाईला। 6x6 के गुफा जैसन कमरा में जब लाइट कट जाला तो एक हाथ में लाइट दूसरा हाथ में बेना लेके कैसे पढ़ाई कइल जाला, एक टाइम दाल भात और चोखा खा के कैसे जिंदगी जियल जाला, आवा हम तो के आरा पटना में देखाईला। शहर के शहरी लइकन के रंग बिरंग कपड़ा पहनल देख के, रंग बिरंग खाना खाइल देख के मन के मार के कैसे रहल जाला, ई तोहरा का बुझाई, आवा हम तो के आरा पटना शहर में दिखाईला। घर में बूढ़े होते बाबूजी, बूढ़ी होती माई और हमरे बाद बड़े होते भाई बहन के टेंशन सर पे लाद के दिन के 18 घंटा पढ़ाई के साथ साथ 4 बजे सुबह में दौड़ाई करीला ना, तब जाके 2 साल में कोनो एंट्रेंस एग्जाम निकल पावेला। ऊपर से अगर कोनो गांव मोहल्ला के लोग फोन करी कि ये बबुआ तनी नंबर लगा द फलना डॉक्टर भी, वो दौड़ते वक्त जाइला सबसे पहले सब्जी वाला पैसा से उनके नंबर हम लगाईला। आव हम कैसे खाइला कैसे पढ़ पाइला, आव हम तो के आरा शहर और पटना शहर में दिखाईला। हाँ, जेकरे शरीर पर जुनून सवार हो जाला कि हम देश के फौजी बनम, देश के सैनिक बनम, उनके दर्द के हम कैसे समझाइला। आव हम आरा शहर के रमना मैदान, जैन कॉलेज, यहाँ तक कि एयरपोर्ट के ग्राउंड में या कोइलवर सोन के कछार पे 3 बजे सुबह, चाहे जाड़े के कुहासा होखे या गर्मी के चिलचिलाती धूप या सावन के बरसात, वो सैनिक के जुनून आपके आवा हम दिखलाइला। उस सवार बा सैनिक के जुनून जेके चाहत बाटे कि हम माँ भारती के सेवा करी, एगो सैनिक बन के, यानी कि हिंदुस्तान के शान के बनावे खातिर, हिंदुस्तान के तिरंगा के शान बचावे खातिर एगो सैनिक बन के सेवक बनी। और आवन हम आपके सुबह 4 बजे जैन कॉलेज ग्राउंड में दिखलाइला। अरमान रहेला बाबूजी के कि बेटा पढ़ जाई, आर्मी में जब भर्ती हो जाई तो घर के दुख दूर हो जाई, हम कर्जा से उरीन हो जाई। उ बहिन के आँख में आश्रय रहेला कि भैया जब आर्मी में बहाल हो जाई हैं तो हमरे शादी बहुत अच्छे घर में हो जाई, अच्छा दहेज देके तिलक देके। वो बहिन के आश्रय रहेला कि भैया जब छुट्टी आई हैं रक्षा बंधन में, जब कलाई में हम राखी बांधम तो बहुत अच्छा उपहार पाइम। ओह बूढ़ी माई के आश्रय रहेला ओह बबुआ से जौन 4 बजे भोर में जैन कॉलेज दौड़ के दिल के अरमान पुरावे खातिर आरा रह के 6x6 गुफा जैसा कमरा में तैयारी करेलन। ए भैया आवा हम तो के उनके दुख दर्द आरा और पटना शहर में दिखलाइला। वो बूढ़ी माई के आश्रय रहेला कि जब बबुआ बहाल हो जाई हैं तो हमार आँख के मोतिया बिंद के ऑपरेशन करा दी हैं, यानी हमार आँख के चश्मा लगवा दी हैं। और वह सोचा तनी ओह लइका के दिल के आयाम के दर्द तनी मुनी सोची, आ तब जाके कहीं कि फलानवा के बेटा आरा पटना में तो चानी काटता ना। ए भैया वो बिना मच्छरदानी के सूत करके अपन जिंदगानी काटता,
उचानी नहीं काटत, एगो अरमान के मच्छरदानी बांधता। आप सब नवजुवक के सही समर्थन करी, प्यार दी। जे तैयारी करता CRPF के या CGL के या रेलवे के या तमाम वगैरह एग्जाम के, रउआ सबे ओह युवा पीढ़ी के आशीर्वाद दी, ताकत बन के दुआ दी कि ताकि वो सफलता अपने आप उनके कदम चूमे और अथक प्रयास करके वो स्टूडेंट लोग, वो छात्र लोग, देश के भविष्य बनन लोग। तो रउआ सभे सब गार्जियन आशीर्वाद प्यार दी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।